ایک عورت عراق سے آئی، اس کی 5 یتیم بچیاں تھیں تو اسے ضرورت تھی وظیفے کی۔ اس نے آ کے پوچھا حضرت عمر بن عبدالعزیز کا گھر کہاں؟ تو لوگوں نے فرمایا وہ سامنے جو ٹاٹ اور بوریے کا پردہ لٹک رہا ہے وہ عمر بن عبدالعزیز کا گھر ہے۔ دروازے پہ دستک دی تو ایک عورت اندر برتن دھو رہی تھی۔ پوچھا السلام علیکم، امیر المومنین سے ملنا ہے۔ وہ کہنے لگی اس درخت کی چھاؤں میں بیٹھ جاؤ، ابھی تشریف لاتے ہیں۔ تھوڑی دیر گزری تو حضرت عمر بن عبدالعزیز آئے تو کنویں سے پانی نکال کے نا، سین میں کنواں تھا تو جو جگہ میں مٹی اڑ رہی تھی نا، گرد اڑ رہی تھی، ہوتا ہے نا عصر کے بعد لوگ پانی پھینکتے ہیں، وہاں پانی پھینکنے لگے، چھڑکاؤ کرنے لگے۔ تو تھوڑی تھوڑی باتیں وہ خاتون آپ سے کرنے لگی تو وہ جو عورت آئی تھی نا وہ کہنے لگی تم غلام سے باتیں کر رہی ہو، تمہیں پردہ کرنا چاہیے۔ وہ کہنے لگی یہ غلام نہیں، یہ میرے شوہر ہے اور یہ امیر المومنین عمر بن عبدالعزیز ہے۔ کہنے لگی یہ عمر بن عبدالعزیز ہے؟ کہا ہاں یہ عمر بن عبدالعزیز ہے۔ تو وہ خاتون حاضر ہوئی، کھجوریں اس کو دی گئی کھانے کے لیے۔ اس نے کہا حضور میری 5 یتیم بیٹیاں ہیں، مجھے وظیفہ چاہیے۔ جناب عمر بن عبدالعزیز نے ایک بیٹی کا نام پوچھا، ولدیت پوچھی، وظیفہ لکھا۔ عورت کہنے لگی اللہ تیرا شکر ہے میری بچی کا وظیفہ لگ گیا۔ دوسری کا نام پوچھا، ولدیت پوچھی، عمر پوچھی، وظیفہ لگایا، اللہ تیرا شکر ہے میری یتیم بچی کا وظیفہ۔ 4 بچیوں کے وظیفے عمر لکھتے رہے، خاتون اللہ کی حمد کرتی رہی۔ 5ویں کا لکھنے لگے تو کہنے لگی میں نے زمانہ بڑا دیکھا ہے پر عمر بن عبدالعزیز تیری طرح کا بندہ نہیں دیکھا۔ آپ فرمانے لگے اب میں 5ویں کا وظیفہ نہیں لکھتا، 4 کا وظیفہ جا کے گورنر سے منظور کرا لے اور 4 کو کہنا تھوڑا تھوڑا 5ویں کو بھی دے دے۔ حضور کیوں نہیں لکھتے؟ فرمایا جب تک تو حمد کے لائق رب کی حمد کر رہی تھی میں وظیفے لکھ رہا تھا، اب تو نے میری تعریفیں شروع کر دی۔ اپنی تعریف پر کیسے وظیفہ لکھوں؟ وہ تو حمد کے لائق ہے، اس کی حمد ہونی چاہیے، لیکن میں اپنی تعریف پر، اپنی خوشامد پر میں نہیں لکھتا۔ جا اللہ تعالیٰ تیری لیے بہتری کرے۔ وہ خاتون کہتی ہے میں وہاں سے آئی، مجھے مہینوں لگ گئے، سفر لمبا تھا، عراق پہنچی تو عراق کے گورنر کو جب میں نے وہ روکا دیا تو ان کی چیخیں نکل گئی، تڑپ کے روئے۔ میں نے کہا کیا ہوا؟ کہنے لگی بی بی جس نیک آدمی نے تجھے یہ لکھ کے دیا تھا نا، چند دن ہوئے ان کا انتقال ہو گیا۔ عمر بن عبدالعزیز پردہ فرما گئے۔ وہ خاتون پھر روئی، کہنے لگی یتیم بیٹیوں کا اب کیا بنے گا، اس رکے کا کیا بنے گا؟ تو آپ فرمانے لگے بی بی جب امیر عمر بن عبدالعزیز جیسا ہو تو گورنروں کو بھی اللہ کچھ توفیق دے ہی دیتا ہے۔ اگر انہوں نے تیرا وظیفہ زندگی میں لکھا تھا تو فکر نہ کر، جب تک میں زندہ رہوں گا وظیفہ پہنچتا رہے گا۔ آپ کے گورنر نے لکھا کہ حضرت صاحب گورنر ہاؤس کی عمارت کمزور ہو گئی ہے، نہیں بنا لوں؟ تو آپ فرمانے لگے تو عدل کا قلعہ کیوں نہیں بناتا، انصاف کی دیواریں کیوں نہیں کھڑی کرتا؟ فرمایا چھوڑ اینٹیں لگانا، عدل و انصاف کا قلعہ بنا۔ سب سے بڑی بات یہ تھی کہ بڑے پابند تھے صوم و صلات کے، دن کو تلاوت کرتے، رات کو عبادت کرتے، پنجگانہ نماز میں کھڑے ہوتے، اللہ کے خوف کی بات آتی تو چڑیا کی طرح پھڑ پڑاتے، ڈرتے۔ آپ کی اہلیہ کہنے لگی عمر بن عبدالعزیز یہ کیفیت کیسے ہوئی؟ فرمانے لگے ایک ذہن میں بات بیٹھ گئی تھی کہ رب نے حساب پوچھنا ہے اور میں نے حساب دینا ہے، تو جس کو پتا ہونا میں نے حساب دینا ہے اور مجھ سے کسی نے حساب پوچھنا ہے، پھر سمجھیں، حساب دینا ہے اور کسی نے حساب پوچھنا ہے، حساب دینا ہے اور حساب، تو فرماتے ہیں جب یہ ذہن بن گیا نا کہ میں نے حساب دینا ہے اور رب نے حساب پوچھنا ہے، تو بس پھر میں نے حساب کر کے رکھنا شروع کر دیا۔ پھر میں نے کوشش کی ہے کہ حساب کروں کہ نا انصافی نہ ہو جائے، ظلم نہ ہو جائے۔ ایک آدمی بڑی دور سے چل کے آیا، عرض کی حضور آپ کے گورنر نے میرا مال چھین لیا ہے، واپس نہیں کرتا۔ تو حضرت عمر بن عبدالعزیز رحمۃ اللہ نے رکا لکھا، فرمایا میں نے تو تجھے نیک آدمی سمجھ کے گورنر بنایا تھا اور تو لوگوں کے مال نہیں واپس کرتا، فوراً واپس کر۔ اس کے نام جب خط لکھا تو آدمی خوش ہو گیا۔ تو آپ فرمانے لگے اب یہ بتا تیرا آنے جانے کا خرچہ کتنا ہوا؟ عرض کی حضور کیا مطلب؟ آپ فرمانے لگے ایک تجھ پہ ظلم ہو اور دوسرا تیرے اوپر اور خرچے ڈالے جائیں۔
देखे ना, एक आदमी की जमीन पे कब्जा हो, फिर वो वकील करे, फिर वो गवाह इकट्ठे करता फिरे, फिर वो मसाइल में उलझ जाए। जनाब उमर बिन अब्दुल अजीज ने हमें एक सोच अता फरमाई। फरमाया एक तेरे ऊपर जुल्म हुआ, एक तुझे इतनी तकलीफ हुई यहां आने की, और एक तेरा खर्च हुआ, बता कितने पैसे। अर्ज की हुजूर मेरा तो लाखों का माल आपने वापस करा दिया है, अब छोड़े खर्चे को। फरमाया ना भाई, ये मेरे रसूल कायनात का दीन है, इसमें हम हर शय का हिसाब करके रखेंगे। तेरा खर्च हुआ है, तेरा खर्चा हुआ है, तुझे आना पड़ा, तुझे जाना पड़ा। और दुनिया के मुनसफो फैसले करने वालों, थोड़ा ख्याल तो करो, कितने लोग हैं जो रुल गए बेचारे रस्तों में कचहरियों के, जो अदालतों के चक्कर लगा लगा के थक गए, जिनकी औलादें तड़प उठी, मकान बिक गए, उन्होंने अपने हकूक क्या लेने थे, उनकी तो बाकी चीजें भी चली गई। फरमाया खर्चा बता कितना हुआ। अर्ज की हुजूर 60 दिनार तकरीबन। फरमाया इसे माले खजाना से 60 दिनार भी दो। फिर फरमाया मेरी जेब से इसे 50 और दो, ताकि ये आने जाने में मजीद रोटी खा सके, गोश्त के साथ रोटी खाए। और फिर फरमाया माफ कर देना, हुकूमत उमर बिन अब्दुल अजीज की थी, पर तुझे बड़ी तकलीफ उठानी पड़ी, अजियत उठानी पड़ी। यारो इस रंग में उस शख्स ने हुकूमत की, इस अंदाज में, और सबसे बढ़कर बनु उमय्या में से थे। लेकिन मेरे रसूल पाक की औलाद से जो प्यार, हुजूर की नस्ल से, किसी ने आपके सामने कह दिया, इमाम जलालुद्दीन सयूती ने इसको लिखा है, किसी ने उमर बिन अब्दुल अजीज रदी अल्लाह तआला अन्हु के सामने कह दिया यजीद अमीरुल मोमिनीन था, मोमिनों का अमीर था। फरमाया पकड़ो इस बदजात को, 20 कोड़े मारो, पकड़ो इस नालायक को, इसे 20 कोड़े मारो। ये नबी पाक के खानदान के कातिल को अमीरुल मोमिनीन कहता है। ये फतवा जनाब उमर का। मौला अली शेर खुदा की औलाद में से एक शहजादे आपके पास आए किसी काम के लिए, तो उमर बिन अब्दुल अजीज उठ के खड़े हो गए, हाथ बांध दिए, कहने लगे हुजूर सारी दुनिया मेरे पास आए, आप ना एक रुका लिख दिया करें या पैगाम दे दिया करें, इसलिए कि इस धरती पे जो कुछ भी है वो मदीने वाले रसूल का ही सदका है। हुजूर की औलाद से प्यार, नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खानदान के साथ मोहब्बत। हजरत उमर बिन अब्दुल अजीज ने फलाए आमा के काम कराए, बड़े बड़े सराय बनाए, लोगों के ठहराने का बंदोबस्त किया, वज़ाइफ दिए गरीबों को, मसाजिद बनाई, मदारस बनाए। आपको मुजद्दिद कहा जाता है। नए सिरे से तजदीद की, उलमा से प्यार किया, सदकात व खैरात का एक ऐसा माहौल दुनिया के अंदर बनाया कि लोग कहते हैं कि हम ज़कात देने के लिए बंदा तलाश करते थे, पर जनाब उमर बिन अब्दुल अजीज के ज़माने में कोई ज़कात लेने वाला मुयस्सर नहीं आता था। एक शख्स मिला तो लोगों ने उसको इतनी ज़कात दी, इतनी ज़कात दी, इतनी ज़कात दी, लोग खुशहाल हो गए। इतनी ज़कात दी कि अगले साल वो खुद ज़कात दे रहा था। हज़रत उमर बिन अब्दुल अजीज ने ऐसा माहौल बना के लोगों को दिया, इस तरह की नौयत आपने लोगों को दी कि खुशहाली नजर आने लगी। जिम्मियों के, गैर मुस्लिमों के हुकूक का भी तहफ़्फ़ुज़ फरमाया। 39 साल उम्र पाई, सिर्फ नमाजें भी पढ़ गए, सदके भी दे गए, इबादतें भी कर गए, 2.5 साल हुकूमत भी कर गए, अल्लाह रसूल को राजी भी कर गए। उम्र पाई 39, पूरे 40 नहीं, 39 साल उम्र पाई। इतना कुछ कर गए। हम तो भी इंतजार में रहते, हम तो भी इंतजार में। उठ फरीदा सुत्या ते दाढ़ी आ गया भूर। उठ फरीदा, ये सुत्या का मतलब बाबा जी ने गफलत बयान किया है, तो मतलब ये नहीं कि सच्ची मुच्ची सोया हुआ था, कहते तू गाफल है। उठ फरीदा सुत्या दाढ़ी आ गया भूर, अग्गा नेड़े आ गया ही, पिछा रह गया ही दूर। 40 साल की उम्र में आपको जहर दे दिया गया। कुछ लोगों को बर्दाश्त नहीं ना हुआ। एक शख्स आया रुका लेके, उसने कहा हुजूर पिछला खलीफा मेरे नाम 20,000 दिनार लिख गया है, पर वो फौत हो गया है, तो आप ये रुका है, मुझे 20,000 दिनार दे दें। आप फरमाने लगे संभाल के रख, शायद मेरे बाद वाला दे दे। रुका संभाल के रख, पर मुझसे ना उम्मीद रखना 20,000 दिनार तो मैं 20,000 घर में दूंगा और 20,000 चूल्हे जलाऊंगा। मैं एक आदमी को इतना अमीर कर दूं और बाकी लोग देखते रहे। आपको जहर दे दिया गया, बीमार रहे, बच्चों को बुलाया और मैं बेटा मैं जहन्नुम से डर गया था, तुम्हारे लिए माल नहीं जमा कर सका।
बुज़दिल निकला, शदीद अलील हो गए। वो जो आयत मैंने पढ़ी है ना, आपकी अहलिया कहती हैं कि आखिरी वक्त आपकी ज़ुबान पर वो आयत जारी हुई, तिलका दारुल आखिरत नजअलुहा लिल्लज़ीना ला युरीदूना उलुव्वन फिल अर्दि वला फसादा वल आकिबतुल लिलमुत्तकीन। फरमाया ये आखिरत का घर है, उन लोगों को मिलेगा जो ना ज़मीन में तकब्बुर करते हैं ना फसाद चाहते हैं। ये आयत पढ़ी और रूह परवाज कर गई। मरने से पहले, विसाल से पहले 10 दिनार या 20 दिनार दे के अपने बेटे को भेजा। फरमाया गांव में जाओ और मेरे लिए ज़मीन खरीदो कब्र के लिए, और अगर गांव वाले खुशी से दे दें तो खरीदना, और अगर उन्हें दिक्कत हो तो उन्हें तंग ना करना। 10 दिनार की ज़मीन खरीदने के लिए जब बेटा जाने लगा तो उसने कहा, हुजूर कुछ लोगों की ख्वाहिश है कि आपका जस्ते खाकी मदीने ले जाया जाए और नबी पाक अलैहिस्सलाम के पहलू में आपको दफन किया जाए। आप फरमाने लगे, पुत्र मैं इस काबिल नहीं हूं कि हुजूर के साथ दफन किया जाए, ना मैं इस काबिल नहीं हूं। इस तरह करना, मेरे पास हुजूर के कुछ नाखून और बाल हैं, जब मेरा इंतकाल हो जाए तो मेरी कब्र में रख देना। और फिर हजरत उमर बिन अब्दुल अजीज ने फरमाया, मुझे ना सस्ता कफन देना 2 दिनार का, इससे ज्यादा कफन न देना, 2 दिनार का कफन। हुजूर आपका माल है कुछ पड़ा हुआ तो उसमें से अच्छा कपड़ा खरीदा जा सकता है। फरमाया ना भाई, 2 दिनार का कफन खरीदना। हुजूर क्यों? फरमाया इसलिए कि अगर मैं नेक हुआ तो अल्लाह मुझे जन्नत का लिबास अता फरमा देगा, अगर मैं बद हुआ तो ये भी तो फट ही जाएगा, चीर दिया जाएगा, कब्र तोड़ देगी पसलियां, लिहाजा मुझे महंगा कफन ना देना, 2 दिनार का। आपके विसाल से कुछ अरसा पहले ना आपने एक कासिद भेजा, रूम के बादशाह के पास वो गया तो वहां उसने एक अजीब मंजर देखा कि वहां एक हाफिज़े कुरान नाबीना आदमी कैद है, उसकी आंखें मौजूद नहीं हैं और वो चक्की चलाता है, आटा पीसता है। उस कासिद ने उससे पूछा, तू यहाँ कब से है और ये तेरे साथ मामला कैसे हुआ? तो वो कहने लगा, मुझे इन्होंने गिरफ्तार कर लिया, फिर मुझे कहने लगे ईसाई हो जा। मैंने इनकार किया तो इन्होंने मेरी आंखें निकाल दी। अब मैं सुबह शाम ये थोड़ा सा काम करता हूँ, चक्की पीसता हूँ तो रोटी दे देते हैं। वो कासिद हजरत उमर बिन अब्दुल अजीज के पास आया और आके कहा, हुजूर एक इस तरह का मुसलमान रूम के बादशाह के पास कैद है, एक मुसलमान की तकलीफ। हजरत उमर बिन अब्दुल अजीज ने जब सुना तो रो पड़े, और मैं वो कैद है और वहां कैद है और हम यहाँ आराम से बैठे हैं। फौरन रुका लिखा, कासी से कहने लगे, वापस जा, रूम के बादशाह को जाके कह के उस नाबीना कैदी को फौरन आजाद करे, वरना मैं एक ऐसा लश्कर भेजूंगा कि इतना बड़ा लश्कर भेजूंगा कि उसका पहला आदमी तेरे पास होगा और आखिरी मेरे पास होगा, और तुझे फिर वो बंदा छोड़ना पड़ेगा। तो अभी छोड़ दे, मैं तुझे पैगाम दे रहा हूं। मुकासिद कहता है, जब मैं रुका लेके पहुंचा, जाहिर है बड़ा लंबा सफर होता था, आने जाने में महीनों भी लग जाते थे। कहते हैं मैंने रुका दिया तो उसने पढ़ा, कहने लगा मेरी तरफ देख के, रुका मैंने पढ़ लिया है, उलमा को जानते हैं, ताजर ताजरों को जानते हैं, तो बादशाह भी बादशाहों को जानते हैं, और मैं तुम मुसलमान हो मैं नहीं हूं, पर इतनी तुम इस दरवेश की कदर करते हो, मैं तुम सबसे बढ़कर कदर करता हूं।